जल्दी जाबो। हाँ। अरे देखत हस, खामखा चंपा बेटी गे रे। जल्दी आ जाबे, कहीं वती चलावत नहीं हो, लइका कहाँ होही तो? आई बाप रे। खुश रह बेटी, खुश रह। सुनत हस या, तोला जल्दी आ जाबे केहेंव, अभी आथस त कहाँ बैठे रहे आई या? महाप्रसाद ला बुलाए बर गे रेहेंव। हाँ, यहाँ तो महाप्रसाद घर ढाके रे। हाँ। ले का होइस बेटी, तुँहर घर ढान सब बने बने? सब बने बने फूलबा। ये दाई, एक दिन तो माँ खबर भेजिस बेटी, बने असन नहीं लगत हे महाप्रसाद देखे बर आबे कहिसे। ये दे घर के बूता देखे, एको दिन के बने हे ना। ए चंपा के माँ। काय चंपा बाबू? खुशी रहो बेटी। ते लइकाच मन सन बात करे भुला जाथस यार। कइसे करबे यार? एक काम कर, हाँ। ते लइका मन ल जल्दी खाना दे अउ कॉलेज भेज दे। हाँ। मैं काम से एती जात हूँ, हैं? सुनत हस या, तुँहर कॉलेज जाए के बेरा हो गे। आई हो गे। खाना हा बन गे हवय या। हाँ। देखा तुमन दोनों महाप्रसाद बैठ के खा लेव, मैं सुंदर कॉलेज जाओ बेटी। आई सुनत हस माँ, हाँ। फूलबा बना रिस नाश्ता, तेला दोनों महाप्रसाद खान, ते जो भी बनाबे ना, अउ टिफिन बना के बैग में जोर दे, हम कॉलेज में जाके खा ले। ले का होइस या, मैं लात हूँ। कइसे महाप्रसाद? कॉलेज जाबो, सहेली मन सन खाबो, ज्यादा मजा आही। हाँ या। ले पाँव परत आई खुशी रह बेटी। सुनत हस या। हाँ। कॉलेज ले सीधा घर में आबे बेटी। काकरो घर बैठे बर मत भुलाबे ना। हाँ, माँ। जल्दी आ जाबे या। हाँ। सुनत हस महाप्रसाद, पढ़े बर जाथे दीदी, ते मन का कथे, पढ़े लिखे से ज्ञान प्राप्त होथे कथे, अउ कॉलेज में भारी मजा आथे। चलिए हम दोनों तो कॉलेज जाबो। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आए। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आए। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आए। बड़ा मजा आए या, बड़ा मजा आए, बड़ा मजा आए या, बड़ा मजा आए, बड़ा मजा आए, बड़ा मजा आए, बड़ा मजा आए। अरे हाय, का होगे महाप्रसाद, आई उठ ना या, अरे हाथ बाबा गिर गया, आई उठा या, आई उठा या, उठा या, उठा या। आई कोई कर लग गे का या? आई सारिया, सारिया, सारिया। ए दई, बाबा। आई दई, अभी तोला कइसे लगत बाबा? ये ते गजब दिन में नवा हाथ लगिस, बने रुस रुस, रुस रुस लगत हे वो। सत्या। कइसे कथे महाप्रसाद? कोन जनी या? आई ते कहाँ जात हे बाबा? पटाए बर जात हँव वो, पटाए बर। कइसे कथे महाप्रसाद? बने पूछ ना महाप्रसाद। आई त पटाए कइसे करबे बाबा? पटाए कइसे करथे? अरे देख, धीरे धीरे पटात हँव, तहाँ ले एके दारी गद ले निकालहूँ। आई त निकाल के कइसे करबे बाबा? निकाल के कइसे कर? अरे लेना देना करहूँ। आई असन बुता ल कब ले करत हे बाबा? हाँ, ये दे। ये देख। हाय, पासबुक धरे महाप्रसाद, बैंक जात होही या पइसा पटाए बर। त ओसने नइ कतिस या? त तुँहर खाता खुल गे हे? आई हमर खाता स्कूल डहर ले खुल गे बाबा, हमला नइ लगे। बड़ जल्दी खोलवा डरे टूरी। त? अरे नइ करे वही काम, मैं मोर बैंक में बहुत जान पहचान हे, खोलवा दूँ कहे रहेंव तोर खाता ला। आई सुनत हस महाप्रसाद, एकर उमर होगे 60 अउ एकर बुध होगे 9। हाँ, उमर हे 60, अरे उमर हे 60, कोई टोक नहीं सकता। प्यार करने से मुझे कोई रोक नहीं सकता। आई। अरे कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते? अरे कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते? हम बूढ़े तो इश्क करते हैं दोस्त, लेकिन हम पर कोई शक नहीं करते। आई गाड़ी पुराना हे बाबा, देख के चलाए कर। गाड़ी पुराना है, एवरेज कितना है मालूम है? चल बाबा, समय होथे, कॉलेज जाओ। हाँ। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा। देखे लइका मन ला आजकल के जवान मन से नइ बनिस तब डोकरा ढाब ओधियावत हे। हाँ, अभी ला कहि दूँ तब लइका मन गलत समझ जाही। चलना चाहिए गा घर तरफ। महूँ एक झन, मोर लइका घलोक एक झन। जेकर जेकर एक एक झन लइका होही, ते मन मोर दुख ला समझ सकथे। एदे परोसी हक लइका के बियाह होइस, महूँ केहेंव, "अरे मोरो लइका बाढ़ जतिस भगवान।" मोर लइका के शादी कर देतेंव, बर बिहाव कर देतेंव, बहू आ जातिस, बहू के हाथ से एक चुरा पानी पी लेतेंव। अइसे सोच सोच के, सोच सोच के बचपना में शादी कर देंव लइका मन के। अउ आज शादी करे के बाद समधी से घलुक मुलाकात नइ करे हंव। चलना चाहिए समधी घर तरफ। ये कइसन दिन मा रे सगी मोर, फगुआ पड़े पुरान, भइया मोर फगुआ पड़े पुरान। ओहो, बड़े घर मन के ठाट बाट हे, अउरे रथे बबा, अलगे रथे। समधी महाराज। कोन आस जी? अरे मैं हरों समधी पटेल। समधी क्या सारो मिलथे भइया। वाह, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। जोहार ले समधी, जोहार ले। बइठो महाराज समधी। हाँ महाराज, हाँ, हाँ। बइठो, बइठो। हाँ, हाँ। एकदम बिहने जात हो जी। कइसे करूं समधी महाराज? अच्छा, अच्छा। एकरे बर तो समधी सजन मरथन रे भाई। बिल्कुल भाई। आबो जाबो बइठबो कहिके। हाँ जी। हे नी? हाँ, हाँ। ओ दिन दे, परसों के दिन। अच्छा, अच्छा, मिले रहेन। हे ना? चाय ला पिए हन। होटल में चाय ल पिए हन। हाँ जी। हे ना? हाँ। अउ एक ठन बात ला तुमला। का बात हे? अरे वो ही गा। अच्छा, अच्छा, चंपा के बारे में हाँ, ये दे। हाँ, हाँ। एक ठन बात महूं बोले रहेंव समधी तोला। बोले रहे, बोले रहे महाराज। देख समधी। हाँ, हाँ। चंपा कॉलेज करे बर जात हे। हाँ, हाँ। बिदा के तारीख ले बर घर में मत आहू केहे रहेंव। कइसे आव समधी? देखो महाराज। हाँ। लइका मन के शादी बर बिहाव महाराज। हाँ। बचपना में कर देन। हाँ। लइका मन नइ जाने। अच्छा, अच्छा। हे ना? हाँ। पर शादी ल ते जानत हस। हाँ। मैं जानत हूँ। ये समाज देवता मन जानत हे। समाज? हाँ। मतलब समाज के तैं धमकी मारे बर आहस मोला। अरे ये समाज से मोला कोई मतलब नहीं हे जी, कोई मतलब नहीं हे। कइसे गोठियाथो समधी महाराज? अच्छा बोलत हूँ मैं। समाज? अरे भले समाज तीने अक्षर के हे। अच्छा। पर ओकर महत्व जादा हे। कइसे? स माने समझना। अच्छा। म माने मानना। हाँ, हाँ। ज माने जानना। अच्छा। जेन ल कहिथे समाज, अउ ते समाज नइ जानो कहिथे। हाँ जी, कोई मतलब नहीं, फालतू बात मत कर। अरे सियान। काय जी? का कइसे गोठियाथा, मैं भीतरी सुनत हूँ। समधी आहे पटेल हा। कोन आहे? समधी आवो। आई ते हमर घर काबर आए हो? जेवर बर आए हंव वो। बड़ा रकम उटपुटांग गोठियाथे जी। आई ते राहुल जेवर लगथे। नहीं, अब तुहर से इस तरह देख के लेल पड़ही जेवर। आई ते हमर घर मंडल बताइसे बात हे तो नी सुनाइसे। नहीं, ओकर में कहा को मैं टावर नहीं रहा है, not reachable, not reachable. हाँ, टावर वाले बने तो नाक ला ऊंच करके कहे रहे, हैं? एक झन तोर लइका हे मंडल बने पढ़ाबे लिखाबे, एक झन मोरो लइका हे महूं बने पढ़ाहूं लिखाहूं, अइसे कहि कहे रहे ना। हाँ, पटेल ह कहे हे दई, अइसे कहि हमर लइका ल हमार ले पढ़ातेच हन अउ पढ़तेच हे, अपन लइका ला कतिक ला पढ़ाइसे, का नइ पढ़ाइसे, रात दिन भैंसा चराए बर भेजत हे। अबे दोबला हमर घर बेटी मंगलो हे। हो, हमरो लइका ल हम पढ़ात रहेन। हमरो लइका ल हम पढ़ात रहेन, हमर पटेलिन मर गे, अउ तों नी मरते त हम का करबो? देखा ले, तिही नी मर जा रहे। ओहर मोर बहू ए, मैं ओकर ससुर हों, ससुर, ससुर। ससुर वाले, जे दिन में रिहिस ते दिन में बने पढ़ाहूं लिखाहूं नौकरी में लगाहूं कहे रेहेस, तब हम बर बिहाव करे रहेन। अब तो तोर लइका ह भैंसा चराए बर जावत हे, हमर पढ़े लिखे बेटी ह का तोर बेटा के पीछू पीछू गोबर बिने जाही का? हाँ? किसान के लइका ए, बइला चरही, गरवा चरही, गोबर बिनही। हाँ? ये भैया कर माइक हे त माइक ल चलात हे, ओ भैया कर गाड़ी त गाड़ी चलात हे, हमर घर गोरू गाय हे त का ते ह चराबे? भइगे, भइगे रहन दे, जतिक जान के, ततिक जान के तोरेच ल सुनत हंव, का हमर घर में प्रवचन देलस? नहीं, अब मिन कुट डारे हो, पचकठिया में जोरो चढ़ोतरी। आई? चढ़ोतरी वहाँ हो। चढ़ोतरी वाले, ये प्रवचन ते दूसरा जगह जाके सुना, हम तोला आज नी देन, ना काली नी देन। ले देखे गा, समधिन तो बिल्कुल ढेरिया दिस। हो सकथे आज नहीं काली कथे पंचक लगे होही, चलना चाहिए, एक बार समधी ला कोशिश करके देखना चाहिए। ए समधी महाराज। हाँ जी, बोलो जी। त आज नहीं बने, काली नहीं बने, त परोन दिन बन जाही। निकल यार घर ले। तमाशा लगाथस बार बार। जा निकल। ले देखे गा, जना मन एकर घर कहीं करजा मांगे ला हों, कहिया बराबर मोला घर से धक्का मार के निकाल दिस। अरे मोर करा तो अइसे हीरा हे, तोर करा नानचुक खीरा नहीं हे। रहन दे, रहन दे, तोर बात ला तोरे तक के रहन दे। देखे, इला मैं केहेंव, पढ़े लिखे के नाव लेके आज मोर अतिक बड़े बेइज्जती होत हे। अब चलना चाहिए घर तरफ। यहू लइका ला कथों मैं बार बार, देख रे बेटा, बिहने ढील कर, संझ के ला ले कर, पर यहू लइका दउहा नहीं हे कर, अति जान ले, या बिहने के या सांझ हो गे। अरे ये बसंत! कते डहर जात हो गा सेठ बरे? बसंत? आ, हई। कते डहर हो मिलथे गा? कते डहर जात हो गा सेठ बरे? आ, हई। मोर खेती खार मन भोरा नाचे, किंदर के आवे चिरैया रे, किंदर के आवे चिरैया रे। मोर खेती खार मन भोरा नाचे, किंदर के आवे मोर भोरा रे, किंदर के आवे भोरा रे। काय बाबूजी, काबर अब्बड़ ते चिल्लात रथस सियान आदमी होके गा? तोला बार बार समझाथों बसंत। हाँ। संझ के रहा गोरू गाय ला ले कर। हाँ। छेरी पठरू म रात बिकाल होथे, मेरे मार नरियात रथे। नरियात रथे बाबूजी। है ना? हाँ। देख बसंत। हाँ। का होगे बाबूजी? बसंत। हाँ। ते हर जिहाँ ले पढ़ाई छोड़ेस बसंत। हाँ। तिहाँ ले पढ़ाई फेर चालू कर ते। ते कइसे बात करथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव, त ते का कहे, मैं गरीब आदमी हों रे, ते पढ़ाई लिखाई ला छोड़ दे, आज बइला भइसा गरवा चरा कहे, आज बइला भइसा गरवा चरात हों, त ते अउ पढ़े ल जाबे कथस, त ये कहाँ बनही बाबूजी? बसंत। हाँ। अरे पढ़े लिखे कोई समय नहीं बेटा, पढ़े लिखे के उमर कोई नहीं हे। हाँ बाबूजी। है ना, आदमी चाहे तो जिंदगी भर पढ़ सकथे। पढ़ सकथे बाबूजी। है ना? हाँ। शिक्षा के बिना आदमी के कोई कदर नहीं हे बेटा। हाँ बाबूजी। है ना? हाँ। बसंत, ई का इसका तो आज पढ़ाई लिखाई के नाव लेके हाँ। नीचे स्तर गिर गेंव मैं पढ़ाई के लेके। हाँ बाबूजी। ए पाय कहिथों बसंत, हाँ। कम से कम जहाँ से पढ़ाई छोड़े हस, उंहचे ले फेर शुरू कर ते पढ़े बर। ले ठीक हे बाबूजी, ते मोला पढ़े बर जाए बर कथस बाबूजी, फेर गांव के स्कूल से मैं पास हो गे हूँ बाबूजी। हाँ, हाँ। अब मैं रायपुर पढ़े बर जाहूँ बाबूजी। रायपुर पढ़े बर जाबे? हाँ बाबूजी। अरे बसंत। हाँ। रायपुर का बेटा, तोला जहाँ तक के जाना हे, चाहे रायपुर हो, बॉम्बे हो, जहाँ भी तोला पढ़ना हे बेटा, वहाँ तक ते पढ़ सकथस। ठीक हे बाबूजी। हाँ। मैं तो आज रायपुर पढ़े लिखे बर जाहूँ बाबूजी। हाँ। ना तो मैं आज माँ के ममता ल नहीं जानेंव बाबूजी, ना तो मोर भाई के दुलार ल नहीं जानेंव बाबूजी, ना तो मोर बहिनी के माया ल नहीं जानेंव बाबूजी। मैं आज तो रायपुर पढ़े लिखे बर जाहूँ बाबूजी। हाँ। घर में ते के झन रबे बाबूजी। हाँ, हाँ। फेर तोर देखभाल ला कोन कर सकथे बाबूजी? का होगे बाबूजी? कइसन कइसन बात ला याद करथस बेटा? का होगे बाबूजी? बसंत। हाँ बाबूजी। अरे गरू ला मैं खवाएंव, मैं खाएंव, मीठ ला तोला खवाएंव बेटा। खवाए बाबूजी। गिल्ला कपड़ा में सुते, तोला सुक्खा जगह सुताएंव। सुताए बाबूजी। बसंत। हाँ। बहिनी के माँ के याद करथस। हाँ बाबूजी। वो बीते दिन के याद करथस बेटा। हाँ बाबूजी। जो बीत गया सो बीत गया। हाँ बाबूजी। वो पल दोबारा आने वाला नहीं है बसंत। नहीं है बाबूजी। अगर जिंदगी ला आगे बढ़ाना है बसंत। हाँ बाबूजी। भूत ला छोड़, भविष्य के वर्तमान के ख्याल कर बसंत। ले ठीक। तब ये जिंदगी आगे बढ़ सकथे। हाँ बाबूजी। ले बसंत, हाँ। तैं कहिथस, हाँ। मैं रायपुर पढ़े बर जाहूँ, तोर देखभाल कोन करही? हाँ बाबूजी। अरे बसंत। हाँ। ए गांव में अउ कतको बसंत हे बेटा। हवे बाबूजी। मैं अगर मर जाहूँ, एक आवाज लगाहूँ तो मोला माटी देने वाला कतको बसंत हे बेटा। हाँ बाबूजी। पर तैं पढ़े बर जा बेटा। ले ठीक हे बाबूजी। हाँ। तैं मोला पढ़े बर जाए बर कथस बाबूजी। बसंत। त मैं जात हूँ बाबूजी। पर बसंत, एक ठन बात के ख्याल रखबे बसंत। हाँ बाबूजी। जिंदगी के रास्ता बड़ा फिसल हे बेटा। कइसे बाबूजी? पाँव ला संभल संभल के चले बर पड़थे। हाँ। सियान मन कहिथे। काय कथे बाबूजी? जिनगी के रस्ता बेटा, खोदरा अउ डिपरा रे, देख सुन के पाँव ला मड़ाबे, देख सुन के पाँव ला मड़ाबे। हाँ बाबूजी। बसंत। हाँ। संभल के चलबे बेटा। हाँ बाबूजी। तोर जिंदगी संवर जही। ले ठीक हे बाबूजी। ले ठीक हे बसंत। मैं जात हों बाबूजी। माटी ला छोड़ के झन जाना, माटी ला छोड़ के झन जाना, माटी ला छोड़ के तैं हा जावत हवस रे बेटा। लौट के जल्दी आना। इही माटी म रे बेटा, खेले कूदे हस बाबू। जात हों बाबूजी। टाटा बाबूजी। कर्जा चुकाना। कौने गुना में तस दिन मोन वो मोला, कौने गुना में तस दिन नदी, कौने गुना में तस दिन मोन वो मोला, कौने गुना में तस दिन नदी, कौने गुना में तस दिन मोन वो मोला, कौने गुना में तस दिन नदी। देखे गा, मोला पटेली करत करत चार झन सरपंच मन बदली हो गे। अउ मोला 20 साल हो गे हे सरपंची करत करत, पटेली करत करत। चार झन सरपंच बदल गे, लेकिन मैं पटेल अपन जगह में जस के तस न्याय हूं। काबर? गांव के प्रमुख सियान पटेल, सरपंच, कोटवार कहीं मजबूत रहि गे, तो गांव के बात ए गांव ओ गांव नहीं जाए। अउ चलो, ए दे का कथे, बालोद गे रहे हों। अब बालोद में तहसीलदार के एक बड़े बाबू अधिकारी हर कागज ल मोला थमा दे हे। अब हो सकथे कोटवार घर डहा गे हों बेईमान, कोटवार नहीं हे, हो सकथे कहीं सरपंच घर डहा गे होही। चलना चाहिए, सरपंच घर डहा पता करके देखना चाहिए। ए सरपंच बाबू, हवस गा? अरे अरे, मेहर पटेल हों, पटेल। अरे पटेल, जयराम पटेल, जयराम गा। जयराम, जयराम सरपंच दादा, जयराम। कैसे आना होत हे? भाई गे दे। काली घूमत घूमत कहे दे, तहसील ऑफिस तक गे रहे हों। अच्छा, बालोद। बालोद गा। अच्छा, का बात हे? तहसीलदार के बड़े बाबू हा एक ठन कागज ल मोला थमा दे हे सरपंच। का कागज हे गा? अब काली हमर गांव में तहसीलदार साहब के दौरा हे। अच्छा, अच्छा, हाँ, अवइया हे। हाँ, अब हो सकथे काबर आत होही, काबर नहीं। हाँ, हाँ। अब वही तब जानकारी दिही। अरे हाँ, जरूरी हे ना भाई। त एकर बर कम से कम दू चार झन सियान मन सकला के रहिबो। जरूरी हे, जरूरी हे। है ना? हाँ। तब कहीं बात ला चर्चा करही। हाँ। हो सकथे कहीं दूसरा काम होही। हाँ, ठीक है ना? हाँ। ते कोटवार घर डहा गे हों। हाँ। कोटवार नहीं बेईमान हा। अरे, हाँ। त हो सकथे सरपंचे घर डहा गे होही। अच्छा, हाँ। काय हमर गाँव आज मंडई होइस हे? हाँ, हो। त काय व्यवस्था पानी बगा, नाचा वाचा वाला? हाँ, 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 हाँ। ओकर व्यवस्था में भेजे रहे हों मैं, हाँ। अच्छा, अच्छा। त ओला बलाएच ला लगही ना? एक कन बलवा देते सरपंच। वाह, जब तक नहीं बलाबो तब तक कहाँ बनही काम? अरे, भाई, जरूरी। दू चार झन सियान ला भी कोटवारे सकेलही रे भाई। हाँ रे भाई। हाँ। ले ठीक हे ना, मैं अभी बलवा देथों ना गा। ले ठीक हे। चल, मैं अभी बलवात हों ना। हाँ। हाँ।